जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। अउ एला गिरगिट योनि में डार दे, जीवन भर पानीच मत पिए। एला काम के प्यास हे ना, त जीवन भर पानी मत पिए, एला गिरगिट योनि में डार दे। हाँ, उही दिन ले ब्राह्मणी गिरगिट योनि में डाल दिन गा। पति ल दुख होगे ना, पाउडर खवई तेकर सेती। तोर खान पान देत हस, तुमन ल बतात हँव माता मन ल, ते खान पान देत हस, अउ पति के तबियत खराब होगे, अउ कहीं पीरा उमर गे नहीं, त सोच ले, ते करेला खवा हे, तोला सजा भोगे लाग। कइसे? एकरे सेती पति जो चाहत हे ते खवा। हैं? तुषान साहू अउ मोहित साहू कोर से। हाँ। हाँ। द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति जिनगी हे नारी बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोर कारण ओला कारण पीरा होगे नहीं त समझ जा, अगले जनम में तोला पीरा भोगे लागही ददा। उही ल गिरगिट योनि में डार दिस, जीवन भर पानीच मत पिए जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट टेटका मन पानी नहीं पिए, कतको प्यास लागे, आज जेठ बैसाख के दिन में प्यास लागही नहीं, वो टीप रुख में जही, उहाँ फड़ाक ले गिरथे, तहन प्यास ह बुझा जाथे। कइसे? तुँहर गाँव टेटका पानी पिए ल जाथे का तरिया में? नी पिए। वो कतको प्यास लागही नी, टीप रुख में जही अउ उहाँ फड़ाक ले गिरही, तहन प्यास ह बुझा जाथे। कतक पन पावर दे। कइसे? तहू मन काली उसने करहू त मोला प्यास लागत रे, छानी में चघत हों कहे। प्यास नी बुझाए ददा, हमी मन बुझा जाबो। कइसे? छानी में गिरबे त बाँचबे। कइसे? त भगवान अलग-अलग शक्ति दे हे हर जीव ला। सांप के दू ठन जीभ, सांप के दू ठन जीभ, कहीं द्रव्य पदार्थ गिरथे, तेला चांट के सकेल देथे वो। कइसे? हमर में पावर हे? हाँ, एक ठन जीभ हे ते तो चांटे सही करत हन खवई के मारे, अउ दू ठन कर देतिस तब परोसी के नहीं बांचतिस गा। कइसे? एक ठन जीभ हे खवई के मारे चांटे सही करथन, रंग रंग के स्वाद लेथन, अउ दू ठन जीभ रहतिस त सांप के दू ठन जीभ, अउ द्रव्य पदार्थ गिरथे, ओला चांट के सकेल देथे जी। सांप ह, ओमा पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन सकले सकबो, कहीं गिर जाही तेला, अउ कोनो ल चाय चला दे हस, अउ चाय उलन गे ता, लान वो, चाय उलन गे, कथो का, चांट ले ना, अउ कहाँ बनात रहो। हमन नहीं चांट सकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंस, हंस के चोंच में पावर हे। हाँ, हंस के चोंच में पावर हे। वाह, हाँ। हाँ, हमर भगवती महाराज जी, मोहारा वाला, अब सब तो जानत हो महाराज ला, उनकर ओर से हमन ला आशीर्वाद प्रदान करे हे 151 रुपया, हे नी? भगवान मनोकामना पूर्ण करे, गुप्त दान अर्पण करे हे। इसने नानते रहू नोनी हो, हैं? हाँ, इसने टपकत रथे त हमरो जी जुड़ाथे। दान के महत्व आप समझे हो? कइसे? दान के महत्व समझ आइस नी? हाँ, ए पावर हे। हर आदमी ल दान, हमन दान करथन। कइसे हमन लेथन त हमन नी करबो? कइसे? भागवत में महाराज लेथे त अब दान करत हे नी? त महत्व हे, दान आदान प्रदान होना चाहिए। दान हा सबले बड़े कल्याण करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भले वो महाराज कहाथे 151 रुपया दे हूँ, कहीं को 1.5 लाख नी पाही त कबे ते। फायदा हे ना। भोरहा मत रहे ते, एक भावत में एक झन 1.5 लाख दे दे, ओकर का हे? दान के, त हमन दान करबो, तब तो दूसरा हमन ला दान दिही, हमन ला करे लाग। हाँ। हे? हाँ, अर्जुन दास साहू के ओर से। ये ढेरिया जात रहिसे, गए यार, तो नामे नहीं लेते के। अर्जुन दास के ओर से। हाँ, गुप्त दान एक झन अउ नोनी आय रहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, ओला गिरगिट योनि में डार दिस, अउ गिरगिट योनि में डारिस उही ब्राह्मणी। हाँ, आज हमर प्राण ल बचाए बर अपन प्राण ल दे दिस जी। तब तो ब्राह्मण मन, सब साधु मन कहे लग गे, ये जीवात्मा बड़ा दयालु हे महाराज, एक काम करो, एला मरे जिए के चक्कर ले छोड़ा दो, मुक्ति दे देव कहा महात्मा मन। एकरे सेती संत महात्मा गरिमा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंडित देवता मन सब कथे अपन अपन तपस्या के पुन ल दो, हे नी? पुन ल देव कही तब कहे लगे हम 3 महीना के ल देबो, एक झन कथे 2 महीना के, एक झन कथे 1 महीना के, एक झन कथे, हे नी, हम 15 दिन के, एक झन कहाथे 1 हफ्ता, एक झन कथे 3 दिन, एक झन कथे 2 दिन, एक झन कहाथे 1 दिन, एक झन कथे हम एक जुआर के सकबो ददा। अरे कतको जुआर के हो देव तो, हे नी? त पुण्य ह जादा होगे वो गिरगिट के, अउ पाप ह कम होगे। अउ कते दिन मुक्ति देबो कहाथे? पुत्रदा एकादशी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण के परब ए, पुत्रदा एकादशी के दिन वो गिरगिट ल मुक्ति दे देबो कहात रहाय, अउ भगवान के आराधना करिन गा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। माता वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करिस महात्मा मन ना, आसन डोले लग गे भगवान नारायण के। हाँ, बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण क्षीर सागर में शयन करे हे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। भगवान नारायण शेष के सैया म सुते हे, हजार मुड़ी के सांप। इति देख ना, वो सांप निकले हे। हजार मुड़ी के सांप, अउ हजार मुड़ी के सांप में भगवान शयन करे हे, अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो, कहत हो ददा मन के। त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े, ले न या लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन दिन भर हपटत हन। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई के आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम जोरदार थे। एको कनी कहीं देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली में निकल जाथे, मुड़ायल गे हे, देखत रहो। कमा धमा रहे, खाय के जुवान घुमात रथे कहीं। हाँ, हे नी? अउ उसने चिल्लाबे त परोसी आ जाथे, "कोन ल कथस दीदी?" कथे, "उही तोर बड़े।" "उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए।" साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाइते खाई सखरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा, "हेर तो," कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जाना।" "अरे हेर ना वो, कइसे करबे, संगत साथी में बइठे ल लागथे, अउ हेरी दिही त अउ सूझ जथे, खाय ल नी देस या," कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे।" ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही नारी बर महापरसादी, उही जूठा परसादी में हेर अउ खा, पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाहे, तेला थोरे खाथे, होता जा रहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला कही त मंदवा के थोरे कहेन बाबा, बने पति, देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नारी बर पति देवता हे। अउ चरण सेवा करत रहे, आसन डोले लग गे गा। लक्ष्मी कथे, "महाराज, काबर आसन ला डोलात हो?" कथे, "मैं नी डोलांव वो, महात्मा मन सब, हाँ, भजन पूजन करत हे, एकरे सेती, हे नी, हाँ, ये आसन डोलत हे।" "का इच्छा हे?" कथे, "एक ठन गिरगिट ला मुक्ति दे देबो," कहात हे। गिरगिट ला? कथे, "अई त कइसे होगे?" साधु मन के प्राण बचाए बर प्राण के आहुति दे दिस। एक काम करो न महाराज, आज पुत्रदा एकादशी हे, ओला पूरन जीवन दे देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फेर से जीवन दे दे पुनः। अइसे किहिस नी, भगवान कथे, "ले ठीक हे भई।" तब तो गिरगिट का बन गे? एक प्रगट राजकुमारी, एक प्रगट राजकुमारी, एक प्रगट राजदुलारी, एक प्रगट राजदुलारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक प्रगट राजदुलारी, एक प्रगट राजदुलारी, एक प्रगट राजकुमारी, एक प्रगट राजकुमारी। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। ध्यान गंगा में नहाए नहीं, तला फोकट गंवा डारे रे। हे ना। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गिरगिट योनि, हाँ, धरे रहय, ते कन्या बन के अति सुंदरी। हाँ, गुड़िया के ओर से, अब एक झन अउ माता के ओर से द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।